नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, हर बार के तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। जी हाँ संगवारी हो, तो हमर यूट्यूब चैनल आप मन अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर लो, और सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। जी हाँ संगवारी हो, तो जैसे कि आप मन जो है लगातार मोला सवाल करत रहो कि भैया जो है यूट्यूब में जो है I love you film कब आही, और I love you film ला हमला देखना है तो कैसे देखबो, ऐसे करके जो है लगातार आप मन के सवाल आवत रहिस हे। तो आप मन ला बतात हुए मोला बहुत खुशी होवत हे कि I love you film ला आप मन जो है 14 जून 2019 से, जी हाँ संगवारी, 14 जून 2019 से जो है दुर्ग के अप्सरा टॉकीज में देख सकत हो। और ये फिल्म जो है दुर्ग के अप्सरा टॉकीज में जो है लगे हुए है। तो अगर आप मन दुर्ग या दुर्ग के आसपास के क्षेत्र से हो तो ये फिल्म ला जाके जरूर देख सकत हो। 2018 के बहुत ही जबरदस्त superhit Chhattisgarhi film I love you, जेला आप मन ह काफ़ी पसंद करे हो। बहुत सारा दर्शक मन अभी तक ये फिल्म ला देख नहीं पाए है, तो आप मन ह जो है ये फिल्म ला जरूर जाके देख सकत हो। दुर्ग के अप्सरा टॉकीज में 14 जून 2019 से जो है लगे हुए है। और जो संगवारी मन देख भी चुके हैं, अगर आप मन ला अगर देखे के अउ इच्छा करत है तो आप मन जाके देख सकत हो। जी हाँ संगवारी हो, और ये फिल्म ला यूट्यूब में आए में अभी टाइम लगही, और जब भी अगर यूट्यूब में आही तो मैं जरूर आप मन ला बताहूँ संगवारी हो। आप मन मोर मितान यूट्यूब चैनल ला देखत रहो, मया दुलार देवत रहो। मैं छत्तीसगढ़ी फिल्म के पल पल के जानकारी आप मन के बीच में लेके आवत रहूँ। तो बस संगवारी, आप मन ला यही बताए बर आया हूँ कि दुर्ग के अप्सरा टॉकीज में जो है 14 जून 2019 से I love you film जो है लगे हुए है। और जिन संगवारी मन ला देखे के इच्छा है तो बिल्कुल जाके देख सकत हो। इसने छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके आप मन के बीच में आवत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।